मन पंछनी तैं लेगे रे मोला, संग मा उड़ा के प्रेम डगर मा। निर्मोही सजना, दिल के तैं चैना, बन गेंव रे जोगन तोरे अगन मा। कमाल के फिल्म है, एक बहुत शानदार संदेश है। टेक्निकल काम तो मनीष भाई और सागर भाई के जो टीम है, वो टेक्निकल काम में तो ओमन एक्सपर्ट है ही है। गाना मन इतना सुंदर सुंदर है। जो फिल्म के एक्टर है, एक्ट्रेस है, सबके कमाल काम है। मतलब आप में अगर थोड़ा भी आप सेंसिटिव हो तो ये फिल्म देख के आपके आंख में एक ना एक बार आंसू जरूर आए। इतना अच्छा भाव से ये स्क्रिप्टिंग एखर होए है और एक्टर मन भी वैसे काम करे। बहुत अच्छा, मतलब मुझे सबसे ज्यादा अच्छा, मैं अपना पर्सनल व्यू बताऊं एज एन एक्टर भी, तो विशाल का काम मुझे सबसे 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 ज्यादा अच्छा लगा। उसने बहुत अच्छी एक्टिंग की है और वैसे ही श्रद्धा और काजल ने भी किया है। मतलब बहुत खूबसूरत लग रहे हैं सब लोग, बहुत ही अच्छा लगा देख के, मजा आ गया। मैं बोलूंगी सब लोग आइए देखिए, मस्ट वॉच है ये। सर, आप ये फिल्म में अपन आवाज भी दे हो, एक गाना हो जाए कर सकते हैं। ये फिल्म के तो सब गाना एक से एक है। मोला जो गाय बर मिले, राम भगवान वाला गाना, पो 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 वाला अलग मूड के गाना है, गुइयां है जो बैकग्राउंड में भी है, एक गाना है मन पंछनी। स्पेशली मोला सबसे ज्यादा मन पंछनी पसंद आथे, वो मैं बता देता हूँ आप ला। मन पंछनी तैं लेगे रे मोला, संग मा उड़ा के प्रेम डगर मा। निर्मोही सजना, दिल के तैं चैना, बन गेंव रे जोगन तोरे अगन मा। लागे रोग बिरहा मा, छलके पीरा जिवरा मा, हावे मन भरम मा, तैं आबे कभू ना। मन पंछनी तैं लेगे रे मोला, संग मा उड़ा के प्रेम डगर मा। क्या बात है। बहुत बहुत धन्यवाद सर। और जाते जाते दर्शक मन से काफी अपील करता हूँ। मैं यही अपील करना चाहूँ कि आप ये फिल्म ना जरूर देखो। मतलब एकर सेती नहीं कि मोर गाना है या हमर टीम है, अगर आप छत्तीसगढ़ी फिल्म से, छत्तीसगढ़ी बोली भाखा से आप मन ला थोड़ा भी मया दुलार है तो ये फिल्म ना जरूर देखो। आप देखो कि आप जो आज तक फिल्म देखे हो, अगर बहुत पहले आप देखे हो तो कितना टेक्निकली हम आगे बढ़ गए हैं, कितना सुंदर ये फिल्म बने है, एक्टर मन के काम इतना शानदार है कि कितना शानदार ओमन एक्टिंग करे हैं। आवाज आप मन सुनते हो ऑडियंस के रिएक्शन की, तो एक बार जरूर टाइम निकाल के फिल्म आप देखो। 100% आपके पैसा वसूल है, आप मन के टाइम जो है वो वसूल है। इतना सुंदर पिक्चर बने। बहुत बहुत धन्यवाद।